जय जोहार, राम राम संगवारी हो। मैं हूँ आप मन के मीरा अउ आप मन के स्वागत है हमर कल्चर में। जी हाँ संगवारी हो, आव बढ़थन वीडियो के ओर। आज बतात बहुत ज़्यादा दुख होवत हे, आप मन ला भी पता होही ये बात, काबर से पूरा छत्तीसगढ़ में हर एक इंसान ला पता है और हर एक के आत्मा दुखी है कि काबर ऐसे होवत हे। आवव जानथन विस्तार से। जी हाँ संगवारी हो, घटना 26 अक्टूबर 2025 को रायपुर के वीआईपी चौक में हमर छत्तीसगढ़ी महतारी के मूर्ति ला तोड़ के फेंक दे गे रिहिस। ओकर सर ला अलग कर दे रिहिस हे, दोनों हाथ ला तोड़ दे गे रिहिस हे। रात में एक अज्ञात व्यक्ति उखाड़ के फेंक दिस मूर्ति ला। ओकर अतना हिम्मत हो गे कि वो एक छत्तीसगढ़ महतारी, जेला छत्तीसगढ़ के हर एक आदमी मानथे, माँ के रूप में वो हमर महतारी ए, जेला सब जानथे अउ सब मानथे। वो इंसान, ओकर अतना हिम्मत कइसे हो गिस कि वो माता, जो महतारी हे, ओकर मूर्ति ला अलग-अलग कर दिस, सिर ला काट दिस, हाथ ला फेंक दिस। मतलब, एक सोचे वाला बात हे संगवारी हो, एमे सुन के तकलीफ होथे। अउ एकरे सेती हर एक व्यक्ति के अंदर आक्रोश देखे बर मिलत हे। हर इंसान इतना ज़्यादा गुस्सा हे कि जेन ला हमन माँ बोलथन, अउ हमर छत्तीसगढ़ी भाषा में महतारी बोले जाथे, वही ला बोलथे ना संगवारी हो, जन्मदाता, जेन हमर पहली गुरु होथे, माँ, मने महतारी। जब हमर महतारी के इज्जत नी होवत हे, तो हमन कइसे भरोसा कर लेबो कि महतारी, ओकर बेटी के भी इज्जत होही? जइसे हम तो बेटी हन ना ओकर, तो जब माँ के इज्जत नहीं कर सके, तो हमर मन के मान सम्मान कहाँ होही? साथ ही में एक से सेक घटना सामने आवत हे। रायपुर, छत्तीसगढ़, मतलब अजीब ही प्रकार के हो गए हमर छत्तीसगढ़ में। इस टाइप के होना नहीं चाहिए, लेकिन ऐसे होवत हे, बहुत दुखद बात हे। जेन भी ये करे हे, मोला लागथे कि वो एक झन नहीं है, साथ में मिल के करे होही। कोई के हिम्मत नहीं रहे कि वो एक झन कुछ भी कर ले। हमर छत्तीसगढ़ में का यहीं तक रह गए है? हर एक के दिल में का यही है कि अपन जो सभ्यता है, वो चीज ला भूल के, मतलब, ये सब कुछ काम करे। वो माता के मूर्ति, जेन माँ है हमर छत्तीसगढ़ महतारी, ओला तोड़े के बेखत थोड़ा से भी ओकर हाथ नहीं कांपिस का? थोड़ा से भी ओकर ममता नहीं जागिस का कि छत्तीसगढ़ी महतारी है, जेन ला पूरा प्रदेश, पूरा छत्तीसगढ़ मानथे, ओकर साथ ऐसे करूँ कि ना करूँ? एक मूर्ति के भी यहाँ तो इज्जत नहीं होथे, तो फिर हमर जैसे इंसान के कहाँ इज्जत होही? एकर वजह से ही बोलथे ना संगवारी हो कि नारी सम्मान सबसे बड़ी बात है, नारी सम्मान होना चाहिए। लेकिन अब तो देखे ला मिलत है कि नारी मन के इज्जत ही नहीं है, सम्मान ही नहीं है। जेन माँ के गर्भ से पैदा होथे, वही माँ के इज्जत नहीं है। काबर होथे ऐसे? ऐसे होना नहीं चाहिए। हर एक बेटा ला सोचना चाहिए कि माँ के साथ ऐसे करन कि ना करन। वो मूर्ति ही नहीं रहिस हे, ओकर अंदर एक ममता, वो माँ रहिस हे। आप मन कुछ भी बोलो संगवारी हो, मोर आत्मा बहुत ज़्यादा दुखिस हे। आप मन के आत्मा कतना दुखत हे, आप मन कतना तकलीफ होथे, कमेंट करके जरूर बताओ, ठीक है? टेक केयर, बाय। अपन अपन ख्याल जरूर रखो, अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में। आप मन के लिए इम्पोर्टेंट वीडियो जरूर लाऊँ और जल्दी लाऊँ। Take care, bye.